आज मैं सनातन धर्म का लोगों से एक बात कहना चाहता हूँ। ध्यान से सुनो। आप लोग एक दूसरे की प्रति जाति भेदभाव करना बंद करो। हम सभी एक ही धरती पर चलती है, एक ही हवा में सांस लेते हैं। जब जमीन, हवा, पानी जीवन चलाने वाले जाति प्रथा का पालन नहीं करते हैं तो आप कौन होते हैं जात पात ने भेद करने वाले? ये जात पात का भेदभाव बंद करो। सभी मिलके प्रेम से हरि नाम करो। प्रेम से बोलो हरि बोल, हरि बोल, जय हरि बोल। सनातन धर्मावलम्बी মানুষদেরকে একটাই কথা বলবো, আপনারা একে অপরের প্রতি জাতি ভেদাভেদ করা বন্ধ করুন। আমরা সবাই একই জগতে বাস করছি, একই বাতাসে শ্বাস নিচ্ছি। যখন জমি, জল, বাতাস যারা আমাদের জীবন চালাচ্ছে তারাই জাতি প্রথা মানে না, তো আপনারা কেন জাতি ভেদাভেদ করছেন? জাতপাতের ভেদাভেদ করা বন্ধ করুন। সবাই মিলে প্রেমানন্দে হরিনাম করুন। প্রেমানন্দে বলো হরি বল, হরি বল, জয় হরি বল।